चलिए आई हम गाय कलाकार अनूप गिरी सबका के प्रणाम करतनी। और आज सबे के एगो माई के ममता के बारे में गीत गा के हम सबके सुनाओ तनी कि माई के ममता कितना अनमोल होला। महतारी हमें खातिर का ना करेली राकेश भैया, वही माई के ममता के वर्णन तनी रही कैसे मास्टर। बाटे रुपिया तो हर चीज, बाटे रुपिया तो हर चीज मिल जाई, बाकी माई के ममता मिली ना। बाटे रुपिया तो हर चीज मिल जाई, बाकी माई के ममता मिली ना। बन रहा मास्टर बन रहा। आहा माई के ममता के बारे में हमार वर्णन करत करत मुँह थक गई, तबो माई के ममता के वर्णन ना हुई। महतारी हमी खातिर अपन पूरा जीवन लगा देवेली एगो अपना बेटा खातिर। माई के दूध में का मिलेला आ माई के हाथ में का बाटे, अंतरा के भाव लगता राकेश भैया। उनका दूधवा में वैसन मिठाई बा, उनका हथवा में अमृत मलाई बा। उनका दूधवा में वैसन मिठाई बा, उनका हथवा में अमृत मलाई बा। जेकरा सोझा हरी भी ये दुनिया के मालिक परम पिता परमेश्वर मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र जी भी माई के सोझा झुक रहे, तो हम रवा बानी। जेकरा सोझा हरी भी झुक जाले, ओइसन क्षमता केहू में मिली ना। बाटे रुपिया तो हर चीज मिल जाई, बाकी माई के ममता मिली ना। बन रहा मास्टर बन रहा।
देखी ए गीत के अंतिम पद लागता माई के अचारा के कोर में जतना सुख बा राकेश भैया हमारा तो बुझाला कि कोनो रजाई गदा तोसक में भी सुख नहीं है जौन माई के अचारा में सुख बाटे। कभी यह बात के कैसे दर्शावता रे भाव लागता राकेश भैया। उनका अचारा से बढ़ के ना जाई ना उनका ममता में सागर समाई ना। उनका अचारा से बढ़ के ना जाई ना उनका ममता में सागर समाईना। राकेश भैया जेकर डटला से जिंदगी जेकर डटला से जिंदगी संवर जाला ओकर बिना खुशी के फूल खिली ना। बाटे रुपया तो हर चीज मिल जाई